सञ्चार ख्यःयात राज्यया प्यंगूगु अंगकथं थौं मान्यता बियातःगु दुसा समाजं नं उत्तिकं हे मान ब्यू। नेपाः देशय् जक मखु, संसारय् हे तःगु तःधंगु ह्यूपालय् सञ्चार ख्यः छगू शक्ति जुयाः ऊर्जा तनाबीगु थुइके थाकु मजुइ धुंकल। थौंया उपलब्धिया खँ न्ह्यथनेबलय् सदां नं न्हापांम्ह मातृभाषी पत्रकार धर्मादित्य धर्माचार्य व वय्कलं दय्कादीगु आधार बुद्ध धर्म व नेपाल भाषा लुमंकेमाः। वय्कःया कर्म व योगदानयात राज्यं नं म्हसीकेमाः, मान बीमाः। थौं न्हापांम्ह मातृभाषा पत्रकार धर्मादित्य धर्माचार्यया 121 क्वःगु जन्म जयन्ती, जन्म जयन्तीया लसताय् च्याक्वःगु मातृभाषा पत्रकारिता दिवस व थुगु दिवसया दिनय् धर्मादित्य पत्रकारिता सिरपाः नं लःल्हायेगु जुइ। थ्व नेवाः पत्रकारतय्गु गौरव धर्मादित्य धर्माचार्यया योगदानया प्रचारय् तिबः जुइकथं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबूपाखें न्ह्याका वयाच्वंगु छगू अभियान हे जुल। दकलय् न्हापां सिरपाः लःल्हायेगु ज्याझ्वः यल महानगरपालिकाया हलय् जूगु खः। धर्मादित्यया किपाय् स्वानाः देछानादी वय्कलं। सत्यनारायण बहादुर श्रेष्ठया जूगु खःसा वय्कःपिनिगु मान, वय्कःया मान दये धुंकल जुइ। उकथं हे खः। धर्मादित्य धर्माचार्य, वय्कःया कर्मया नं गुगु मान दयेमाःगु खः, गुगु राज्यं पहिचान यायेमाःगु खः, उगु पहिचान जुयाच्वंगु मदु। उगु पहिचान याकेगु अभियानय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू लिसें झी सकलें खः। अले उगु अभियानया निरन्तरता थुगु ज्याझ्वः नं खः। थुगु चिकं बहि, थुगु थासय् नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं थ्व स्वंगूगु खुसि ज्या न्ह्याकाच्वंगु दु। थुगु थाय्‌यात म्हसीकेमाः, थुगु थाय्‌या प्रचार जुइमाः। अले थुगु थाय्‌या, थुगु प्रचारया निंतिं नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबुलिं थःगु ज्याझ्वः थुगु थासय् यायेमाः धइगु ल्याखं झीसं साधारण सभाय् हे नं थुगु ज्याझ्वलय् याना। मातृभाषा पत्रकारिता दिवस थ्व सिबय् न्ह्यःया दाइँ हनागु नं थुगु थासय् हे हनागु खः, ताकि थुगु ज्याया, थुगु थाय्‌या प्रचार जुइमा। वृषराज वैद्य व मणि थकुंया झिंखःम्ह काय्‌कथं झीसं म्हस्यू, वय्कःया न्याम्ह दाजुकिजा मध्ये दकलय् क्वकालिम्ह कथं झीसं धर्मादित्य धर्माचार्य वय्कःयात उल्लेख यायेगु याना, लुमंकेगु यायेगु याना। थन दरबार हाइस्कुलय् ब्वने धुंकाःलि अन मेट्रिकुलेसनया निंतिं कलकत्ता, अन उकिया लिपा उच्च शिक्षाया निंतिं अन च्वनादीबलय् अन उपरि अभियान गुगु न्ह्यानाच्वंगु खः भारतय्। उगु अभियानया प्रभाव, अले उगु अभियानया प्रभाव लिपा थन नेपाल भाषाया माध्यमं नं उगु कथंया ज्या न्ह्यायेमाः धइगु वय्कःया मनसुवा, वय्कःया उबलय्या अठोट कथं थुगु ज्या न्ह्यानावन। पटना विश्वविद्यालय, कलकत्ता विश्वविद्यालय, थुगु विश्वविद्यालयपाखें बंगाली व हिन्दी भाय्‌यात मान्यता दुबलय् नेपाल भाषायात नं मान्यता बीमाः। थौं झीसं बल्ल स्थानीय तहपाखें स्कुल स्कुलय् नेपाल भाषां ब्वंकेगु ज्या न्ह्याःबलय् थुगु विषय झीसं वाःचाल जुइ। मखुसा थुसिबय् न्ह्यः जगतसुन्दर ब्वनेकुथि लिसें नेवाः बस्ती नेवाः स्कुलया नामं गुगु नेपाल भाषां ब्वंकेगु अभियान न्ह्यात, उगु अभियानय् लाःपिन्सं स्यू, मेपिन्त ला नेवाः भाषां ब्वंका जी ला धइगु थेंजाःगु मनस्थिति नं खः। तर दकलय् बांलाःगु धइगु मांभाषां शिक्षा बीगु खः धकाः धाइ। मांभाय्‌या प्रचार जुइमाः धइगु ल्याखं भारतय् थुगु सः तयादिल। अनया विश्वविद्यालयलय् अध्यापन जुइमाः धइगु सः। थ्व सिरपाः ज्याझ्वलय् थन स्वांमाः क्वखाय्‌काः कमिटीले चाहिँ थ्व वर्षय् चाहिँ झीसं येँ कचायाम्ह नायः व ख्वप कचायाम्ह नायःयात नं दुछ्याःगु दु। वय्कःपिनिगु व पासापिनिगु सल्लाहले झीसं चाहिँ व्यक्ति सुइत झीसं चाहिँ सिरपाः बियु धयुपति यक्व यक्व झीसं चाहिँ छलफल यानागु जुल। झीगु थ्व सिरपाः कमिटी दुपिं पासापिनिगु नां छकः नं काये। मन्जु बज्राचार्य, अनि पूर्णिमा शाक्य, कल्पना जि जुल। अरविन्दमान सिंह, वय्कः येँपाखें कजि जुल। पवित्र कुमार महर्जन, बाबुकाजी बिके जल्मी, रामकाजी तम्बखु, वय्कः ख्वप, कृष्ण प्रजापति, तेज महर्जन, नील भाजु, उदेन न्यामी, नुस्यामी, सरी, जिगु प्रनाउन्सिएसन गल्ती जुल। नवीन जोशी, लोचन तारा तुलाधर, सुनिता मानन्धर नां वःगु जुल। अले झीसं छुं छुं क्राइटेरिया चाहिँ थ्व वर्षय् दयेकूगु जुल। व क्राइटेरियायात मेगु वर्षय् झीसं छलफल, तसकं छलफल यानाः चाहिँ झीसं सुइत ब्यूपति, अले झीसं क्राइटेरिया, थ्व दयेकूगु क्राइटेरिया नं नाप नाप मेगु नं थुके थपे याये धइगुपति सल्लाह दुगु जुल। तर थौंया झीसं सिरपाः चाहिँ नरेश वीर शाक्ययात बीगु झीसं झीगुपति व कमिटी चाहिँ क्वःछीगु जुल। झीसं सिरपाः बीत्यनाम्ह व्यक्तित्वयापति छुं प्रोफाइल जितः बियादीगु दु। व प्रोफाइल कथं छुं छुं थन जिं तयेत्यनागु जुल। नरेश वीर शाक्य, फाउन्डर प्रेसिडेन्ट, ह्याप्पी गुठी नेवाः कल्चर सोसाइटी, जनरल सेक्रेटरी, नेपाल भाषा मंकाः खलः, प्लेन सिटी काठमाडौँ, World Buddhist Peace Foundation, Human Rights Promotion Center, Newah देय् दबू 2051-2057 BS। Life member, धर्मोदय सभा, नेपाल लिपि गुठी, नेपाल भाषा परिषद, नेपाल रेड क्रस सोसाइटी, मेम्बर, नेपाल जनजाति महासंघ स्टियरिङ कमिटी 2057-2061 BS, Nepal संवत कार्यदल, मिनिस्ट्री अफ कल्चर 2065 BS। वय्कः झीपाखें जनजाति समुदाय मांभाषां पिदंगु दकलय् न्हापांगु पिदंगु पत्रिका खः। न्यादँ तक स्वांमाः क्वखाय्कादी। झी विशेष पाहां पवित्र बज्राचार्यजुपाखें थुकथं सभा अथे सिरपाः पौ लःल्हानादी। झी मू पाहां यल महानगरपालिकाया मेयर भाजु चिरिबाबु महर्जनजु। आपालं आपाः भिन्तुना दु। अले नगद लःल्हानादी राजु महर्जनजु, वडा 9 या वडा अध्यक्ष, यल महानगरपालिका। झीगु थुगु धर्मादित्य पत्रकार 40 नेपाल भाषा पत्रकारिता ख्यलय् सकसिया निंतिं हःपाः जुयादीम्ह झी हनेबहःम्ह नरेश वीर शाक्यजुयात लःल्हाये दयाः जिपिं तसकं लय्ताः। 2012 फागुन 15 गते अबु धर्मवीर शाक्य व मां योगदान व स्वर्णीय कृतिया विषय गुलि नं खँ वल। व धुंकाः जिं थुके छुं तनेमाःगु खँ जिं खनाच्वनागु मदु। धर्मादित्य धर्माचार्य नेपाल संवत् 1022 य् जन्म जुल। अले नेपाल संवत् 1083 मन्त उलि जक धायेवं तुं वय्कःया म्हसीका पूवनी मखु। वय्कलं भाषा ख्यलय्, विशेष कथं स्वता ख्यलय्, नेपाल संवत्‌या ख्यलय्, नेपाल भाषाया ख्यलय्, अले पत्रिकारिताया ख्यलय् वय्कलं गुगु ज्या यानादिल, छम्ह सक्षम नेवाः कथं वय्कलं गुगु थःगु योग धर्माचार्यया जन्म भुइँ चिकंबही वडा नम्बर 9 लय् लाःगु जुल। उकथं हे झी यल महानगरपालिका वडा नम्बर 9 नं थःगु दायित्व म्हसीकाः वय्कलं झीत थःगु भाला प्वंकादीगु जुल। वय्कःयात आपालं आपाः सुभाय् बियाच्वनागु दु। आः थ्व लिसे गुंन्हुयात लुमंकाः झीसं धर्मादित्य धर्माचार्य दिं हनाच्वना। थौं गु थ्व झीसं चाहिँ धर्मादित्य धर्माचार्य गु जगतमान वैद्य, वसपोलयागु गुण, वसपोलं यानातःगु देनयात लुमंकाच्वना। धात्थें धायेगु खःसा नेपाःयाम्ह न्हापांम्ह नेवाः पत्रकार कथं वय्कःयात नालाच्वनागु थौं खः। वसपोलं दक्वसिबें न्हापां गु बुद्ध धर्म धकाः भारतं पत्रिका पिकनाः बुद्ध धर्म प्रचार प्रसार यायेगुलिइ वय्कःयागु नं यक्व महत्त्वपूर्ण भूमिका दु। नापं तुं हे चाहिँ बुद्ध धर्म पत्रिका नाप नापं तुं वय्कलं बुद्ध धर्म व नेपाल भाषा धाःगु पत्रिका न्हापांगु पत्रिका पिकाःगु करिब करिब आः 100 दँ दयेत्यंगु नं जानकारी जिं थौं कयाच्वना। थौं गु थौं थुगु दिंया लागि झी विशेष यानाः चाहिँ सुरज वीर निसें वय्कःपिं नाप सह ब्याकाः यायेमाःगु ज्याखँयात ग्वाहालि फ्वंगु झ्वलय् झीसं वडापाखें ग्वाहालि यानागु जुल। नेपाल भाषाया खँय् थुगुसी झीसं चाहिँ विभिन्न पालिकापाखें नेपाल भाषां सामुदायिक विद्यालय व झीगु सरकारी विद्यालय ला, अन चाहिँ नेपाल भाषां आखः ब्वंकेगु ज्याखँ जुया वयाच्वंगु झ्वलय् थुगुसीनिसें थुगु शैक्षिक सत्र, न्हूगु शैक्षिक सत्रनिसें कयाः झीगु ललितपुर महानगरपालिका लागा दुने नं गुलि नं शैक्षिक संघ संस्था दु। अन आःया लागि स्वंगू तगिं तक नेपाल भाषा ब्वंकेगु लागि थुगुसी सुरु जुइत्यंगु छिकपिन्त जानकारी यानाच्वना। नापं तुं हे चाहिँ थुगुसी विशेष यानाः चाहिँ झीसं आः स्वंगू तगिं तक नेपाल भाषा ब्वंकेगु झ्वलय् उगु पाठ्यक्रमय् झीसं विशेष यानाः चाहिँ झीथाय् आखः ब्वनीपिं मस्त नेवाः भाय् स्यूपिं थुपिं स्वयाः नं चाहिँ गैर नेवाःत आपाः दुगु कारणं यानाः वय्कःपिन्त चाहिँ इनिसिएट रूपं चाहिँ न्हापां कथं गुकथं नेवाः भाय् सहज रूपं स्यने फइ धइगु ति भचा व्यापक सहलह जूगु कथं झीगु ति नेवाः भाय् स्यनेगु निंतिं प्रारम्भिक रूपं झीसं छ्यलाबुला याना वयाच्वंगु साधारण खँत झीसं स्यनेगु जुइ। नापं तुं आः झीसं प्यंगू तगिं, मेगु वर्षय् प्यंगू तगिं, अले वयां लिपा न्यागू तगिं, बिस्तारं तगिं थ्वपय् यायां यायां झीसं चाहिँ नेपाल भाषा झीगु ललितपुर महानगरपालिका लागा दुपिं सकल मस्तय्त झीसं स्यनेगु कुतः जुइ। प्यंगू तगिं लिपा झीसं आः व्यक्तित्वया विषय नं झीसं चाहिँ अन झीसं परिचय कथं उ सफुती दुथ्याकेगु झ्वलय् उखुन्हु सहलह जूगु कथं जस्तै आः झीसं धर्मादित्य धर्माचार्य नापं तुं मेमेपिं पुलांपिं व्यक्तित्वपिं झीसं अके म्हसीका धकाः चाहिँ झीसं पाठ्यक्रमय् दुथ्याकेगु आवश्यकता जूगु खः। खःसा नं चाहिँ आः मेगु मेगु पति खँय् चाहिँ आः जीवित कथं खनेदुपिं मध्ये झीसं चाहिँ आः जस्तै धम्मावती गुरुमां छन्त नं झीसं तयेगु पति खँय् चाहिँ सहलह बियाच्वनागु। छाय्धाःसा धम्मावती गुरुमां च्वनीगु चाहिँ आः सीगुलिं खःसां तबि नं वसपोलयागु जन्म चाहिँ झीथाय् यलय् खः। अय्जूगु कारणं वय्कः नं छम्ह चाहिँ महिलाया कथं धर्म प्रचार जक मखु, नेपाल भाषा प्रचार प्रसार यायेगु झ्वलय् नं वय्कः यक्व हे मू भूमिका दुगु कारणं नं वसपोल नं तयेगु खँ चाहिँ खँ जुयाच्वंगु छिकपिन्त जानकारी नं यानाच्वना। नापं तुं हे चाहिँ आः थ्व धर्मादित्य धर्माचार्यगु नेपाल भाषाया लागि तसकं तःधंगु चाहिँ योगदान दुम्ह व्यक्तित्व जूगु कारणं यानाः वसपोलया नामय् जुयाच्वंगु थ्व कार्यक्रम गुकी तसकं हे चाहिँ च्वछाये बहःजू। थुकियात चाहिँ निरन्तरता बीगु लागि, दिगो यायेगु लागि, ताकि भावी पुस्तां नं चाहिँ थ्व धर्मादित्य धर्माचार्य म्हसीकेगु थ्व ज्याझ्वः चाहिँ मुख्य भूमिका चाहिँ जूनिगु कारणं यानाः थुकियात चाहिँ विशेष यानाः नकतिनि नं खँ वल, अक्षय कोषया नं खँ थन चाहिँ अक्षय कोष नं दय्कातये धुंकूगु जुल। उकियात चाहिँ अक्षय कोष थप याना वनाः अझ नं थुकियात व्यापक रूपं झीसं प्रचार प्रसार याना वने फत धाःसा नेपाल भाषाया प्रचार प्रसार जुइगु खः। अय्जूगु कारणं यानाः थुकी ललितपुर महानगरपालिका, यल महानगरपालिकां अक्षय कोष थप यायेगु लागि चाहिँ वसपोल झी मेयर भाजुं विशेष चाहिँ पहल यानादी धइगु नं जिं विशेष यानाः वसपोलयात अनुरोध नं यानाच्वना। नापं तुं हे चाहिँ वइगु झ्वलय् झीसं चाहिँ आः थ्व धर्मादित्य धर्माचार्य जक मखु, आः समस्या छु जुल धाःसा नेपाल भाषा नापं नेपाली झीगु नेवाः संस्कृति व नेवाः सभ्यताय् नं भचा चाहिँ भचा खलल पुरे जू, भचा चाहिँ थाकु अवस्था चाहिँ वये धुंकल। छाय् धाःसा झीथाय् आः जिगु वडाय् चाहिँ जिं अनुभव यानागु कथं चाहिँ छु जुयाच्वन धाःसा न्हि झीसं विभिन्न सिफारिसत वडाय्सं बीमाः, चारकिल्ला, व थें तुं घर जग्गा जुल, विभिन्न सिफारिस बीमाः। उकी मध्ये थौंकन्हय् दक्वसिबय् अप्वः सिफारिस छु बीमाः ला धाःसा पिहां वनीपिं मस्तय्त थ्व रिलेसनसिप ला, व थें तुं चाहिँ ट्याक्स क्लियरेन्स, अले चाहिँ वय्कःपिनिगु आम्दानी खर्च, उजाःगु सिफारिस बियाच्वन। न्हि सुयां मस्त नं जिगु वडाय् चाहिँ निम्ह मस्त पिहां वनाच्वंगु अवस्था दु। धाइगु मतलब वर्षय् छुं मस्त 700 मस्त पिहां वनाच्वंगु दु। थुकिं कारणं यानाः युवा मस्त पिहां वंगु कारणं यानाः थुकिं चाहिँ प्रत्यक्ष प्रभाव चाहिँ झीगु भाषाय् नं लानाच्वंगु दु, झीगु संस्कृति नं लानाच्वंगु दु, झीगु समुदाय नं लानाच्वंगु दु। अय्जूगु कारणं थुकियात गुकथं झीसं म्हो यायेगु, झीगु नेवाः भाषा चाहिँ गुकथं प्रवर्धन यायेगु धइगु विषय व्यापक छलफल यायेगु लागि वार्षिक रूपं थ्व झीसं धर्मादित्य धर्माचार्यया गुण लुमंकाः थुकथं छगू छन्हुया दिनय् चाहिँ झीसं थथे गुण लुमंकेगु अत्यावश्यक खँ नं खः। वयां अलावा चाहिँ झीगु नेवाः भाय्‌यात चाहिँ गय् यानाः प्रवर्धन याना वनेमाः धइगु छगू निगू गोष्ठी तयाः गोष्ठीया पति निचोडय् वःगु निर्णययात चाहिँ कार्यान्वयन यानाः विभिन्न कार्यक्रम याना वने धाःसा नेवाः भाय् चाहिँ अझ नं प्रवर्धन जुयावनीगु जिं ताय्‌काच्वना। अय्जूगु कारणं यानाः विशेष यानाः थुगु ग्वसाः खलःयात थ्व जन्मदिं हनेगु नाप नापं तुं मेमेगु पति प्रवर्धन कार्यक्रम छु जुइ, व कार्यक्रम नं न्ह्याका वनेत जिं दुनुगलंनिसें इनाप यासें जिगु छकूचा थःगु खँ थन हे पूवंकाच्वना। सकसियां जय जुइमा। यहाँ स्थानीय सरकार प्रमुख, महानगरपालिकाका प्रमुखज्यू यहाँ आउनुभएको छ, यस मानेमा मलाई खुसी लागेको छ। र सङ्घीय सरकारले अथवा राज्यले यस्ता विशेष दिनहरूको बारेमा सम्झना गर्नको निमित्त कम्तीमा धर्मादित्य धर्माचार्यको बारेमा चाहिँ जो सम्झना गर्ने दिनको रूपमा अब आउने सालदेखि ललितपुर महानगरपालिकाले यसलाई एउटा विशेष उत्सव दिनको रूपमा सम्झना गर्ने आफ्नो क्यालेन्डरमा राख्यो भने मलाई लाग्छ यसले ठुलो सम्मान पाउनेछ। किनभने स्थानीय सरकार आज जुन किसिमको स्वायत्त कानुन अनुसार चाहिँ बनेको छ, गठन भएको छ, यस्ता ऐतिहासिक, पुरातात्विक र सांस्कृतिक अवयवमा धेरै महत्त्वपूर्ण योगदान गर्नुहुने हाम्रा सपुतहरूको सम्झनामा स्थानीय सरकार प्रमुखको हैसियतले आदरणीय हाम्रो मेयर साहबले निर्णय गर्नुभयो भने हामी सबैजना खुसी हुनेछौँ। यसले वास्तवमा राज्यलाई पनि एक किसिमले दबाब सिर्जना गर्नेछ भन्ने हामीले बुझेका छौँ। नेपालको इतिहासलाई केलाउने हो भने पत्रकारिता क्षेत्रमा खास गरी दुईजना व्यक्तित्वहरूको यथेष्ट सम्मान हुन सकेको छैन। एकजना त आजको यो जसको नाममा आज हामीले थन वय्कः झायामदीसा, सुं प्रतिनिधि दुसा न्ह्यःने झाइ, तान्नुमाया सुं झायाच्वनादीगु दु। वा हुने यानाः थन धर्माचार्य थ्व हे छगू आन्दोलनया नां खः धकाः जिं धया नि। व आन्दोलन, व अभियान छगू भाषाया आन्दोलन खः। झीसं थौं गु गर्व नकसां जिमिगु भाषा नेपाल भाषा धकाः धयाच्वना। व नेपाल भाषा छ्यलेगु, नेपाल भाषा प्रयोग यायेगु स्यना बिज्याःम्ह भाजु धर्मादित्य धर्माचार्य खः। छगू कठिन समयलय् थःगु जीवन उत्सर्ग यानाः संघर्ष याना बिज्याःम्ह छम्ह प्रजातान्त्रिक योद्धा खः। वय्कःया व्यक्तित्व बहुआयामिक धाःसां पाइ मखु। वय्कः छम्ह थ्व हे जिं न्हाचः धयाथें छगू आन्दोलनया अभियानया कथं धायेगु खःसा वय्कः छम्ह लैंगिक समानतायाम्ह नं छम्ह आन्दोलनकर्ता खः धाःसां नं पाइ मखु। जिं थ्व छाय् धयाच्वनागु धकाः धाःसा नं आः स्वयां कि धर्मादित्य धर्माचार्यया योगदानया विषयलय् झीसं थथे खँ ब्याकाच्वनीबलय् वय्कःया योगदानत कयाः गर्व जक यायेगु मखु, झी थःम्हं नं वय्कथं ज्या याये फयेमाल धकाः धइगु जिगु चाहिँ धारणा खः। झीसं नं वय्कलं गु योगदान यानावन उगु इलय् वय्कथं योगदान थौंया इलय् नं याये फःसा जक धात्थें वय्कःयात हनागु सार्थक जुइ थें जितः ताःगु दु। नृपेन्द्रलाल श्रेष्ठजुयात नं थन न्ह्यःने ब्वनाच्वना। सार्थक रूपं जुयाच्वंगु दु। धर्मादित्य धर्माचार्य झीसं न्हापा नेपाल भाषाया छम्ह पत्रकार जक धयाच्वनागु अवस्थाय् झीसं 2075 सालय् खनिज नाप सहकार्य यानाः न्हापांगु मातृभाषा राष्ट्रिय सम्मेलन यानाः अन छगू चाहिँ नि निचोड छु पिहां वल धाःसा धर्मादित्य धर्माचार्य नेपाल भाषाया छम्ह जक न्हापांगु पत्रकार मखु, मातृभाषाया छम्ह न्हापांगु पत्रकार कथं वल। वय्कथं झीसं न्हापांगु मातृभाषा पत्रकार कथं झीसं वय्कःयात हना वयाच्वनागु दु। थुसी वय्कः अधिवेशन त्यानाः जिमिसं लुम्बिनी बैठकं व्यापक छलफल यानाः थुसी आः नेपाल सम्बत 1144 निसें 45 तक मातृभाषा शताब्दी दिवस कथं हनेगु। मातृभाषा शताब्दी दिवस बुद्ध जयन्ती निसें सुरु यानाः मेगु बुद्ध जयन्ती तक हनाः मातृभाषा पत्रकारिताय् थीथी ज्या यायेगु कथं झीसं यानागु दु। मातृभाषा पत्रकारिता विकास यायेमाः धकाः जिमिसं उखुन्हु सञ्चार मन्त्री रेखा शर्मा, उपराष्ट्रपति रामप्रसाद यादवजु नं ध्यानाकर्षण पत्र छगू क्यनातःगु दु। जिमिसं अय्‌जुयाः जिं चाहिँ थ्व विषयलय् धयाच्वनेमाःगु नं मन्त। अले झी मञ्जुजुं नं जितः ताःहाकः नवाये मते, चिहाकः नवानाः यल महानगरपालिकां घोषणा यायेमाः घोषणा यानादिसँ हं का। अय्‌जूगु कारणं यानाः आः जिं ताःहाकः नं नवाये मखुत हला। आः जितः चाहिँ दक्वसिबें न्हापालाक नेवाः पत्रकार, नेपाल भाषा पत्रकार नेपाल भाषा राष्ट्रिय पत्रकार यल कचाया आः थुगुसी तःमुँज्या जुल। जुयाः झी मन्जुया नेतृत्वय् गु ज्यासना पुचः गठन जुल। दक्वसिबें न्हापा जिं आधिकारिक रूपं थज्याःगु सभा, सम्मेलन, अनपाखें जिं वय्कः लगायत वय्कःया टिमयात जिं चाहिँ सुभाय् देछाये मखनाच्वंगु जुल। अय्जूगु कारणं वय्कःयात सुभाय् देछाया। आः जितः चाहिँ मेगु छगू खँ नं छु धाःसा, आः वय्कःया नेतृत्वय् थ्व नेपाल भाषा पत्रकार राष्ट्रिय दबू यल कचा नाप यल महानगरपालिका चाहिँ आः एकदमै पाछिनाः हे ज्या यानाः न्ह्याःवने। म्हिगः म्हिगः तक चाहिँ जिगु पाछिनाः न्ह्याःवने मखं। आः चाहिँ पाछिनाः हे न्ह्याःवने। हे मन्जुजी, छि नाप चाहिँ छिगु टिम नाप का सिधय्के थ्व थ्व ज्या जुल धकाः धाय्क हे ज्या यानाः न्ह्याःवने का। नि? कल्पना लिउनेसं चाहिँ मू खँग्वः ला थनास्क स्वागत याना। थ्व पक्षय् आः धन्दा कयादी म्वाः, झी नाप नाप न्ह्याःवने। आः थन जितः कुटुमुटु कुला हे। झी गजूधन दाइ, वय्कलं नं धयादिल। आः वय्कःया ख्वाः व जिगु ख्वाः स्वःसा फरक हे परे मदु। निम्हं हे सें ख्वाः वः। अय्जूगु कारणं यानाः थन निगू स्वंगू खँ पिहां वःगु दु। दक्वसिबें न्हापालाक ला झी थौं सिरपाः त्याकादीम्ह नरेशवीर शाक्य, वय्कःयात यल महानगरपालिका व जिगु पाखें वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछाना। वय्कलं भाषा ख्यलय् ज्या यानादीगु जिं नं यक्व हे स्यू। तर वय्कःया ल्वहंतुइ, वय्कःया भाषणय् जितः नापलाये मखन धकाः चाहिँ भतिचा वय्कलं चित्त दुःख याः थें च्वं। नरेशजी, चित्त दुःख यानादी म्वाः। छिगु व जिगु आत्मा मिले जू। छिसं थौं गु पत्रिकाया खँ ल्हानादिल। कन्हय्निसें छिगु आःया न्हू अंकनिसें यल महानगरपालिका 29 वडा दु, 29 वडा। अले यल महानगरपालिकाया लागि मेगु न्यागू यानाः चाहिँ 34 पा चाहिँ आःया अंकनिसें छ्वया। अथे लागि छुं सन्धि सम्झौता याये माःसा छि थौं हे झासँ, थनं चाहिँ ल्याहां झाये म्वाल। यल महानगरपालिका झासँ। नि? नापं हे वने। हस्। बल्ल नरेशया ख्वाः च्वःकन। न्हापा चाहिँ बल्ल हाप्ता ख्वाःम्ह खिउँसे। आः जिं मेगु ताःहाकःगु खँ ल्हाये आवश्यकता मन्त। झी यल महानगरपालिकाया प्रवक्ता थनिम्ह वडा अध्यक्ष राजु महर्जनं न्हाचः वय्कलं छु छु धयादी धुंकल। प्रवक्ता धायेधुनसाथ वय्कलं नवाःगु लालमोहर। बरु मेयरं नवाइबलय् छुकः छुकः बोर्ड बैठकय् पास याये मफइ। तर प्रवक्तां नवाःगु चाहिँ लालमोहर का। अय्जुयाः वय्कलं न्हाचः चाहिँ थुगु सिरपाःया लागि चाहिँ अक्षय कोष 1 लाखया चाहिँ रमेशजुं चाहिँ स्थापना यानावंगु धइगु खँ धयादीगु जुल। आः अथे थौं चाहिँ जिं थन हे घोषणा याये नि। अथे मेगु 3 लाख थप याये। आः धायेबलय् चाहिँ डबल तक लगे जू। रमेशजी बियादीगु 1 लाख, आः यल महानगरपालिकां मेगु 3 लाख थप यानाः आः चाहिँ थ्व मेगु वर्षय् धर्मादित्य धर्माचार्यया 122औं ह्याप्पी बर्थडेबलय् 4 लाख प्राइज ब्यूगु का नि। यदि 4 लाख ब्याजं गुलि थमाय् जू, मखु, 4 लाख ब्याजं गुलि थमाय् जू, उलि चाहिँ छिकपिन्सं बैठकं निर्णय यानाबियादिसँ। वइस्यां न्ह्यः चाहिँ जिं छिकपिन्त 3 लाख चाहिँ चेक हस्तान्तरण याये। अले वथें नं धर्मादित्य धर्माचार्यया, वय्कलं पत्रकारिता यानादीगु 98 वर्ष दत, 98 दत। आः वय्कःया पत्रकारिता यानादीगु चाहिँ 100 दँ दइबलय् झी छगू चाहिँ तसकं झाँट वंक नि, झी थ्व सहकार्य याये। 110 गु पत्रकारिता थ्व छु नां तयेगु दिवस हे धायेगु ला अथवा छु खः, व चाहिँ एकदमै झःझः धायेक, एकदमै छां वंक, धिसिलाक हिसितय्क शताब्दी वर्ष, पत्रकारिताया शताब्दी वर्ष चाहिँ झीसं तसकं बांलाक याये। तर थ्व धायेबलय् चाहिँ छगू छु धाःसा नि, मेयरं चाहिँ वंवंथाय् छु छु ल्वःमना वइगु, जिमिसं मस्यू धकाः चाहिँ नगरपालिका पासापिन्सं गुबलें गुबलें च्वं मयाः। अय्‌जूगुलिं थ्व खँयात छिकपिन्सं छगू चाहिँ जितः पौ छगू नं बीदिसँ। व पौ चाहिँ जिगु बोर्ड बैठकय् टेबल याये, डिस्कसन याये, अनं जिं छगू आधिकारिक निर्णय यानाः पत्रकारिताया व चाहिँ शताब्दी वर्ष झीसं चाहिँ बांलाक छां त्वंक हिसितय्क चाहिँ न्ह्याके। धाःसा जिं थन सुरजं छु छु माग याःगु खः, वइसियां अप्वः वये धुंकल। खः सुरज? क्यालेन्डर मवःनि का। हँ? क्यालेन्डर मवःनि। क्यालेन्डर। आः जिं मेगु ताःहाकः नवाये मखुत। थौं जि नं न्हाचः सिधय् न्हापा हे वयागु जुल। आः इलय् तक जुइ धुंकल। नगरपालिका वनेबलय् मेयर गन वं गन वं धकाः ब्वलि हःगु छु। अय्‌जूगुलिं यक्व मनूत नं दयाच्वने धुंकल अन। अथे तसकं हथाय् जुइ धुंकूगु जुयाः छिकपिं सकसित नं धर्मादित्य धर्माचार्ययागु 120 दँ त्यंगु लसताय् थुगु बांलाक कार्यक्रम यानादिल। उपस्थिति कमसां तसकं मिनिङफुल उपस्थिति जूगु दु। एकदमै नेपाल भाषा संरक्षण, नेपाल भाषाया ख्यलय् तसकं वेट दुपिं व्यक्तितय् उपस्थिति थुगु कार्यक्रम जुल। अथे लागि छिकपिं सकसित नं यक्व यक्व सुभाय्। नापं जिं धाये धुन, नेवाः पत्रकार राष्ट्रिय दबू यल नाप आः जि चाहिँ थनिंलि म्हिगःयागु मखु, म्हिगःयागु मखु, उखुन्हु उखुन्हु नं मखु। थनिंलि तसकं क्वातुक, बांलाक, धिसिलाक, हिसितय्क नि ज्या याना वने धकाः जिं चाहिँ घोषणा याना। थुकिया लागि मञ्जुजी नाप चाहिँ जि लुत्तुलुया नाप च्वनाः यायेमाः ज्या फुक्क यानाः क्वचाय्का छ्वयागु नि। छिकपिं सकसित नं यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिन्सं थ्व कार्यक्रम तसकं छां त्वं हिसितुं बांलात। क्यालेन्डर। सुखं छकलं वलि आइपुगे दु छु। अय्‌जुयाः चाहिँ जिगु पाखें धायेमाःगु खँ नं धाये धुन। धइगु खँ चाहिँ तयाः छिकपिन्त सकसित नं सुभाय् बियाछ्वया। जि नं दुई शब्द मखु, जि नं अझ एक शब्द हे नवाये। थुलि नवानाः चाहिँ जि बिदा जुया, सकसित सुभाय्। आपालं आपाः सुभाय् दु। उखुन्हु हे मतिनाय् झी मेगु झी वडा अध्यक्ष, 9 वडा वडा अध्यक्ष सभानायःपाखें मतिना झी लःल्हायेगु जुइ। वय्‌कः झी चिबाबु दाइनं धयादिल, लाल मोहर खः, उकिं झीसं लुमंके माल नि, वय्‌कःयात नं मतिनाय् झी ला बियातये हे माःगु जुल, उकिं वय्‌कःयात आपालं आपाः सुभाय् बिसें थुगु मतिनाय् झी चिधंगु जूसां नं देछानाच्वना। थासय् नं उलि सक्रिय जुयाच्वनादीपिं जिमिसं छगू टिम दय्‌काः थ्व नेवाः पत्रकार दबू यल कचायात चाहिँ नि बांलाक सशक्त रूपं हे न्ह्याःवने धइगु तातुनाः चाहिँ जिमिसं थ्व ज्यासना पुचः गठन याना। गठन याये धुंकाः चाहिँ नि आः झीसं योजना कथं चाहिँ नि दय्‌कूगु दु, थ्व थ्व ज्याझ्वः न्ह्याका वने धइगु चाहिँ जिमिसं तयातयागु दु। थुकिया हे झ्वलय् चाहिँ आः झी ला उखुन्हु न्ह्यवः हे महानगरपालिकालिसे सहकार्य याना वनेगु झीगु योजनाय् दु खः। अले थुके चाहिँ नि आः मेयरजु नाप झीसं नापं च्वनाः चाहिँ नि खँल्हाबल्हा याये मखंनि। आः थौं मेयरजुं घोषणा याना हे दी धुंकल खला। वय्‌कलं चाहिँ नि थन मुख्य मुख्य खँय् हे थन घोषणा यानादीगुलिं वय्‌कःयात चाहिँ नि यक्व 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 सुभाय्। वय्‌कः चाहिँ तसकं हे नासं ल्यूम्ह, न्ह्याइपुक वय्‌कलं खँ ल्हानादी। झी थन वय्‌कःया बु न्हाचः सुरज वीरजुं खँ तयादिल। अथे चाहिँ राजु महर्जनजुं नं थुके बः बीत चाहिँ नि वय्‌कलं नं ग्वाहालि निंतिं तयादिल। अले वय्‌कः चाहिँ नि राजु महर्जनजुयागु पहः वय्‌कलं तयादिल, लालमोहर हे तयादिल ला। अथे जुयानिंतिं जिगुपाखें हाकनं छकः राजु महर्जनजुयात नं यक्व यक्व सुभाय्। थुगु ज्याझ्वः ताःलाकेत चाहिँ नि वय्‌कलं यक्व हे ग्वाहालि यानादीगु जुल। नाप नापं आः झी मेयर साहबं चाहिँ नि अक्षय कोषया लागि चाहिँ 3 लाख तका तयेगु थन हे घोषणा यानादिल। अले थुकिं यानाः चाहिँ नि झी थ्व पत्रकारिता ख्यलय् गुलि नं योगदान यानाच्वंपिं खः। थःगु जीवनयात अर्पण यानाः चाहिँ नि मेहनत यानाः पत्रकारिता ख्यलय् जुयाच्वंपिन्त अतिकं हौसला जुइगु थ्व ज्या खः। अथे जुया निंतिं यल महानगरपालिका व मेयर साहेबयात हाकनं छकः दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। सकसिनं छकः तःजिक लात थानादीत नं इनाप यानाच्वना। अथे चाहिँ नि आः थ्व यल कचा नाप वय्कलं चाहिँ नि सहकार्य यानाः वनेगु खँय् नं बः बियादीगु जुल। अले झी थौं थ्व धर्मादित्य धर्माचार्य पत्रकारिता सिरपाःपाखें हनेबहःम्ह नरेशवीर शाक्यजुयात छाय्‌पी खन। वय्कः नं छम्ह वरिष्ठ, वय्कः अतिकं वरिष्ठ खः। वय्कःयात चाहिँ नि झीगु सिरपाः कमिटी, अले झीगु कमिटीपाखें चाहिँ नि वय्कः थें जाःम्ह वरिष्ठयात चाहिँ नि झीसं थ्व छाय्‌पी दयाः नं तसकं हे लय्ताः। थःगु जीवन काःछि चाहिँ नि पत्रकारिता ख्यलय् अतिकं हे दुःख सियाः मेहनत यायाः आः तक नं उलि हे झीगु नेपाल भाषाया लागि म्वाकेत चाहिँ नि च्यागू गुंगू धइथें पत्रिका मासिक रूपं पिकयाः मेहनत यानाच्वनादीम्ह व्यक्तियात झीसं थौं हने खन। अथे जुया निंतिं वय्कःयात चाहिँ नि आपालं आपाः भिन्तुना देछासें, आः वय्कःयात नगरपालिकापाखें नं सहयोग बीगु नं झी मेयर साहेबपाखें नं बचं बियादिल। वय्कःयात नं हाकनं छकः भिन्तुना, नापं हाकनं छकः चिलबौ दाइयात नं यक्व यक्व भिन्तुना बियाच्वना। अले आः थौं चाहिँ धर्मादित्य धर्माचार्यया 121औं जन्म जयन्तीया लसताय् न्हाचः वय्कःयागु योगदान, वय्कःयागु जीवनी, वय्कलं चाहिँ नि थ्व बुद्ध धर्म व नेपाल भाषा पत्रिका भारतया कलकत्तां पिकनाः चाहिँ नि अनंनिसें थ्व पत्रकारिता ख्यलय् वय्कलं सुरु यानादीगु जुल। नेपाल संवत् 1045य् बुद्ध धर्म व नेपाल भाषा पत्रिका सुरु याःगु चाहिँ नि 98 वर्ष दत। वय्कः छम्ह आन्दोलनकारी नं खः, अभियानकर्ता नं खः। आः वय्कलं क्यना बिज्याःगु लँपुइ न्ह्याःवनेगु तातुनाः हे झीसं पत्रकार दबू वयाच्वनागु जुल।